सुनिए ना इधर, एक काम करो, हम वहाँ खड़ा हो जाता, आप बैठ के भाषण करिए। क्या बोले? क्या बोल रहे हैं? भाषण उसको करके चिल्लाते हो तो कहाँ से सुनेगा? पहले सुनो, उसके बाद बोलते रहना। हम आपसे बोलते रहेंगे दिन भर। देखो सब चेरमुली गुंड है सामने गुंड कर देखो এটা নিয়ম অনুসারে মাত্রা অনুসারে গুটে গুটে ভাগটা বনা এই দেখো সব চেরমুলি ঘরে বনা হয়নি সামনে বনা মার এটা খাইলে মোটা নেই হব আর দারাসিং নেই হব এই পেট রোগ ঠিক বদনর সমস্ত বেমার এ দাদা তোমার পেট গন্ডগোল আছে বাত গন্ডগোল আছে ঝাড়া ক্লিয়ার নেই দেহরে জলা পুড়া বাত देहरे गोठा बात अंटा बात झीमा बात एक आंगी बात परालिस बात देह हाथ दर्ज पीड़ा होची पेट गरम पैसराटा लाल होची पैसरा घन घन होची पैसरा बाटे धातु दउची एई जे पाने खाइबा लागे मो बाहर करची लो एई जे पैकेट रे बनी ये पैकेट रे बाबू बनी दी केनो सो एई जे अपना देश रे जाकू यारे कहूची लेंबू खाउचो तो लेंबू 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 এই যে বাবু লেম্বু এই দেখো ये लेंबू रस ये लेंबू रस यारे पकाई देली खाइबा लगे बाहर करली ए पैकेट रे बनी देली এই যে তোমারা দেশ রে মানে कहूं এই জিনিস কঞ্চা শিলাজিত্র ভিটামিন কঞ্চা শিলাজিত এই যে আপনি কইব সবর ভাই ये बोतल जे तुम्हें बनैला ये बोतल रो दाम केते लगो नहीं दाम नहीं मोहिनत कोटनी मांगना दे देले तो हमार छुआ पिला खाई दो की माटी पाने खाई देले पैसा लागबोनी पाने खाओ पीरी रे खाई करी छी ये पैकेट बनी देली तैयारी ही गली आपने कोई खाइबा नियम এই দেখো দাদা এটা আজি হেলে খাইবনি আজি চেরমুলি গুঁড় করি করি মিশিছি আজ্ঞা আরে জিও জিও নাই নি তো হলেইবা পরে মিটার উঠে নাই দিয়ে মাগো মাদো দিয়ে মাদো জন্ত গোটে চামচ লেকে বাহার করব আর গোটে গ্লাস লেকে পানি রে মিশি দেব সকালে খালি পেট রাতি রে ভাত খাই করি পিব দিনকু দি বেলে आंबो लेंबू दही टमाटर हड़िया मतो जलखिया सब किछि खाइबो मात्र तेतुली तो सती कथा कहो बाबा एटा लाल ना कला एटा कला अछि कला एई ओषुध देई करी एटा लाल ही जेबा तो एई ओषुध जिंदा ना मुर्दा ना जिंदा पर गोटे कथा पचारी हेले उत्तर मते दबो ये लुगा मैला हबो की करबो हबो पानी साबुन मारबो आ दांत मैला हबो तो कलगेट घसबो और देहटा मैला हबो सफा करबो घड़ी मैला ही गले घड़ी दुकान रे वाली और ये पेट मैला हबो तो केन ओषुध करबो साबुन मारबा नहीं नहीं साबुन मारे हबो सुनिए ना कागज नोट करो हड्डा बहेड़ा उला प्रथम झाड़ा सफा करबो पेट सफा ये तुम्हारा पेट रो गंडगोल एमटी सफा करबो एमटी जाओ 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 अरे तुम्हार लगे मेडिसिन नहीं भगवान दबो तुम हाँ बचवा लगे दुनिया में अमर नहीं मरबार अच्छी मरी मृत्यु जे मृत्यु अच्छी के बचे पारबनी मृत्यु এই দেখো ए भलिया अरे मोरा रक्त दूषित रक्त अच्छी मोरा रक्त कला रक्त दूषित रक्त ए भाई तुम्हार रक्तटा मरी गला रक्तटा दूषित ही गले जादू ही गले देखली कि गोटे सपना जिनिस देखली राज्य एमती धातु बांध एमती अरे जे जिनिस पानी को बांधी देला से जिनिस धातु बांधबोनी कि पानी की पतला मनसर धातु एमती धातु बांधिबा लेडीज हो पिला हो बुढ़ा हो और भात रुटी खाइबो 5 मिनिट रे एमती का चिन्ह हबो देखो ए जिनिस गोटे बाकी अछि फुल ओइटा
এটা এই জিনিস তো বাকি অছি অগ্নি রস হাত বলো দুইশা হাত এমতি হাত করো দেখলে এক রং খাইলে তিন রং তিন প্রকার খাইব অগ্নি রস অগ্নি জানুছ অগ্নি কে তেজ করবা চিহ্ন করবা অগ্নি করবা এটা খাইব না এটা মো দেবি এটা দেবি এটা খাই করি তুমি এই দেখো খাইলে মহু ভলিয়া মিঠা এই দেখো দাদা ये मुँह बोलिया मीठा लागला केते लोक किसो कहब चीनी सिरा केते लोक कहब महू मन मीठा जरूर अच्छी एटा भितर शिलाजित जानूच शिलाजित पत्थर अठा এই ভলিয়া ভাত রুটি মাছ গাছর পত্র খাইদেব এ বাবা এমতি কা চিহ্ন হইଯିବ এই দেখো এমতি এ সব চেরমুলি গুন্ড তোমার অছি রোগ অছি উড়াই করি ধ্বংস উড়াই দেবা তুমি কহিব সবর ভাই ইয়ে বোতল দাম কেতে দাম দাম লেবিনি মহিনত লেবি সকালে খাইব খালি পেট রাতিরে খাইব ভাত খাই করি দিনকু দুই বেলে খাইব আম্ব লেম্বু দহি টমাটর মটর মিশা সব খাইব মাত্র তেঁতুলি কয়া খটা খাইবনি গোটে জিনিস পড়ি নাই লবণ ভাস্কর চূর্ণ পড়িনি লবণ ভাস্কর চূর্ণ পেটকু সফা করব ধাতু কইষ্টং দেহেটা মজবুতি দেহে ফিনিশ মজবুত হব লহাত করো দেখো পানে পানে খাই করি ট্রাই করো দেবী দেবী দোষ হাত নেই দুইটা হাত অছি যার হাত আগেরে অছি তাকে দউছি এই দেখো এই ভাগটা মোর বনি গলা রেডি খাইবার নিয়ম দিনকু দুই বেলে খাইব সকালে খাইব খালি পেট রাতি আধা চামচ বড় লোক ঠিকিয়ে লেখে তুমি কইব দাম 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 নেব এক কাম করো কাগজ কলম ধরো আর তোমার বাজারে বনিয়া দোকান বসেছি প্রত্যেক ডবা পরে 10 টঙ্কা হিসাব করো 10 টঙ্কা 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 125 प्रकार चेरमूली पड़ी दाम केते होची आगे केते दाम है 200 टका और मोर खटनी जे मोते भाषण दउची तुमको बुझाउची तार दाम के दब तार दाम नहीं मेहनत जे बाबू कहब सबर भाई अरे तुम्हार कथा पर मते विश्वास होची ए दुटा चेरमूली जे तुम बनिला तैयारी कला मते गोटे शिशी दियो ए गोटे शिशी जीव 15 दिन दाम केते लेबी मात्र खट्टीर दाम जे बाबा भोलेनाथ जे माँ दुर्गा जे माँ तारनी जे बाबू घिनबो तार भी भोली আর যে নেই ঘিনবো তার भी भोली मर जे दुख पाई रखुची से दुख को भोल करबो जे माँ तारनी जे जगन्नाथ स्वामी और जे बाबा हनुमान बाबा और जे माँ काली दुर्गा माँ जे बाबू आगे हाथ बढ़ी काम करो 1000 टंका दौची एत जिन बनी कर तुम आनो के बैद माने दबनी के कविराज माने दबनी 200 टंका दौची आगे लो भाई अच्छी जेन बाबू दरकार मन विश्वास आत्मा से प्यार करते हो अरे दिल से मोहब्बत करते हो मन में घुचुड़ घुचुड़ नहीं करिए दे रे हेलो हे देखो लो बाबू हाँ दौची हेलो बाबू दिन को दी बेले खाई करी जीव खाई करी दौची तुम दे रे बाबू दे रे आपको अस्थि से बना के दे रहे हम सामने में बना